रोवा तो अपना पतो ही के खोजले बनी एकदम। अरे वो घर गोइल बनी हम देखले बनी के स्वरिया राय लेल बनी त हमार मेहरान होई देखी तो तने होई देखी तो देख ले देखिए हइये ही लड़की No. अरे महाराज इहो तो लड़की नु हिया। हमार शकल सूरत कितना बढ़िया आ हई काला है थोबड़ा आ नाम है कोबारा। Wow. तो इहो लड़की नु हिया। हई देख लियो अगुआ जी दिखाई। अरे महाराज आप कैसन लगी चाहिए सेल्फियो को फेल कर ले बिया। Wow. पाहुन मंगले रहन ठेला आ बाबू का दरन हेने नया खेला। का कहतनी सदिया करम Yes. महाराज सदिया हम ओ देख लेनी देखी तो बोले कौआ काटे कल कौए से डरियो मैं गाँव में भागी जाऊंगी ससुर जी देखते रहियो हम भाग साला आता ना हम बुरबक पानी साला लड़की लेखा लड़की नहीं खेत साला दांत तो मत टूर ले बिया No. सब तो बचल बा तो खैनी खा के करिया कर ले बिया आ शादी को चौकर में साला ठेला कहले रहनी चढ़ावे के तो चढ़ा देला से मोटरसाइकिल आता ना हम बुरबक पानी खाना भैया जे फाना जे साला आजकल के शादी सहत नहीं के No. शादी करता के हुआ और साजा भोगता के हुआ Yes. पाहुन के भगला के कौन काम रहल तू बाबूजी दीदिया के खनी खात दांत तो झराइए ले बिया। Wow. पाहुन कहले रहन ठेला चढ़ावे के तो तू अफवाही में गाड़ी चढ़ा देला पैसा बर्बादे न होता। अरे Yes. देख ये जे लात के निशान पड़ल बस साला Wow. की बाबू तारा से देख बुझाता है जे दोनों भैया खाड़ रहल सब No. चल देखल जा ई बाबू हमारा ई उम्मीद न रहे कि ना इंसाफी होता। ए सरवा तना ही तोर ना इंसाफी लौकता हमरा हे जमहाई आवता चल भैया ई रनिंग काहे के करते हमनी के नौकरी धरे के बा का आई हम तो कहतन कि भौजी से तू शादी कर Yes. हम उनकर ढोनिए के आशिक बा Wow. साला 99 96 के चक्कर में पड़बे तू हमारे जिंदगी के सवाल बा Yes. भैया ओ ससुर के फेर चलो हो जे आराम चाहिए अरे साला तोर लोग तो जाम के फेर हो ससुर के लौटा लेखा लागता रह बात करे तो कहां के अवस्था। अरे भाई कहाँ से आवत रहो तारा लो तो न काम बा हई 2 लाख ड्रेस बे करे से का बियाह कइला ले के भागल आइल बड़ा है जा। Wow. देखा इज्जत ले बोलो हम इनकर भाई हनी। No. ए मर्द के रही त का तो हल के कौन ए मर्द का दांत चियारा तारा मर्द तू ए जे का करेल बड़ा अरे भैया हम गाधा खोल ले बानी ना तो ना देखला भाग जाता से ने ओने का करबो हडिए से तो रोजी रोटी चलता। हां भैया जा अपन पहले गधा समारो Yes. भैया ले तो एगो हमारा मेहरानू ने के संहारा ठीक बा भाई तोहरो तो नसीब फुटले बना तो हमरो गाधा भड़क जिया से भाग जिया से जा। हां जा रुका एक डेग बचा के बढ़ियो ओइ बा एने सार त नहीं ये भैया लागत ससुर जी आवत कहां रे हुनिया आवे दे मुहूर्त के समय निकल गेला हम देख ले Yes. अरे दुल्हा जी कहां गए बस समझ गई बाप अब ना भागो Yes. आयो दादा कितना हमर बस जमा कोनी रहू दौगत अब ना भागो ना अब ना भागो देख आई हो गए हेने हेने आई Wow. राउर तो हम ले तो क्लास के देख हुआ का होगा अरे काहे भाग लो बबुआ बाबूजी एकदम रहुआ शांति रही पहले तो हम अबुआ जी ले क्लास ले ली No. रहुआ बताई राउर 2 गो लौका 12 सुनु हां लौका ना लइका हां बात सही बा
क्या बाबा से और वो तो अपना पतो ही के खोजले बनी एकदम। अरे वो घर गोइल बनी हम देखले बनी के स्वरिया राय लेल बनी तो हमार मेहरान होई देखी तो तने होई देखी तो देख ले देखिए हइये ही लड़की No. अरे महाराज इहो तो लड़की नु हिया हमार शकल सूरत कितना बढ़िया आ हई काला है थोबड़ा आ नाम है कोबारा। Wow. तो इहो लड़की नु हिया हई देख लियो अगुआ जी दिखाई दिखाई दिखाई। अरे महाराज जॉब क्वेश्चन लगी चाहिए सेल्फियो को फेल कर ले बिया हम जानते हनी ये खेला होखी यही सामने और सेट कर देले बानी आवते होखी हम जाऊ। Wow. बहुन मंगले रहलन ठेला आ बाबू का दरन हेने नया खेला। का कहतनी सदिया करम Yes. महाराज सदिया हम ओ देख लेनी देखी तो बोले कौआ काटे कल कौए से डरियो मैं गाँव में भागी जाऊंगी ससुर जी देखते रहियो। देखी बबुआ जी बहुत इज्जत के सवाल बा रो रसोदिया कोली हौ 7 गो दातावा बचल बा न 1 किलो और खैनी खिया दी ओकर बाद हमरा भी आ जाई। आज के तो शादी के मुहूर्त तो निकल गइल बा अगला साल के रोगा तैयारी करी ओकर Yes. बाद और 10 बीघा जोन खेतवा बा तो लिख दी हमरा ओकर बाद तो हम शादी अगला साल एकदम कर ले का कहतनी बोली बस है दुलरुआ हमार बेटा बा एकरा खातिर 1 बीघा छोड़ दी बस और 5 काठा छोड़ देते नहीं 1 5 काठा ठीक रही नु ठीक है बा। तब तो हमनी शान मोट की का चलैले बानी कुछ ना यही तरी सब विदाई कर दी ठीक बा तब जाई आवा गरमाई के तो हम गरमाइए गुल बानी